बोलो डुगु है ना, डुगु है ना। हाँ डुगु है, डुगु है, डुगु नाम है ना। हाँ डुगु नाम है। वाह रे डुगु वाह, बता दो डुगु डुगु है ना, डुगु डुगु। हाँ डुगु है ना, बोलो बोलो डुगु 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 है ना, डुगु है ना, बोलो बोलो। हाँ डुगु है, बोलो डुगु है ना। हाँ डुगु है। बोलो डुगु। हाँ डुगु है।